माँ। क्यों, क्या? बाबू। क्यों, क्या? ये बात होगी। खुशी, खुशी, खुशी। क्या बेटा? क्या है? क्या खा लिया रे इन्ने? माँ, जहर खा रखा है इसने। यो क्या करवा दिया रे? क्या करवाना था? इनका सारी हाण का रोना हो गया पूरा। माँ। ये ले भाई, बचा लो पैसे। माँ, हमने न्यू थोड़ी बेरा था, या न्यू कर जाएगी। तुम तो चाहे न्यू थी। देख, यो बटन टूट रहा था, our new कही थी मैं कहे ला दिए, पर ना, क्या ना लगावे, एक आधा इतना और ना टूट लेगा, इतने थोड़ी लागत से। तो तन्ने दिखे इब्बे तो, तू ला दिया करे दी मरे। सुई में तागा ना पूमता। चश्मे ले क्या अंतर ले रखे हैं? हाँ, चश्मे लगाऊं, चश्मे ते भी नरी बार मजाक ने तागा पुआ से। ले बाबू। के लिया? कुर्ते पजामे ले, के बम लिया, डर है, पकड़ ले। आ जा और रे। बेटा, वो तो ठीक से, घणे ही पड़े थे कुर्ते पजामे मेरे यार। और एक जोड़ी और जा, किते बाहर आओ जाओ तो उसमें काम आ जा। ठीक से बेटा, थारा राज में मौज हो रही मेरी तो। तो ये मौज ले बाबू, और कद ले मौज भी नहीं लेगा तो। के सारा से, इतने संभाले, इन्हें पैर के नोड़ चल्या जाएगा खेत में, न्यू देखा ना माटी से गार से। न्यू गोबर गलेसी करके ना लिया करे से। थोड़ी फालतू समझाए, माँ पैरण दे तो क्या ना। बेटा, जमींदारा में क्या होगा और के करीज करवाई ले जाऊं उड़े? अरे के बात, आज बखत ते क्यूकर आ गया तू? आज हफ्ते था माँ। अच्छा। जा मार की मैं कुर्ता पजामा ठाणा था बाबू का। जा मार की बखत आया थोड़ा। ठीक से भाई, पर बखत आए गया तो एक बार खेत कानी और गेड़ा मारिए। जावां बाबू माँ। सारी बार खेत में जान की इसने कही जाएगी, वो छोड़ला ताई कोनी कह दे। हाँ, उन्हें कहे का के फायदा है, उन्हें न्यू ना बेरा यो ईख सक जवार से। ईख जवार का जब बेरा पटेगा, जब उसने खेत में जान देगी। खेत में जान देने न्यू बता दे, उन्हें टाइम में कोड पे मिले से पहले तो की पढ़ाई लिखाई पढ़ते पढ़ते गले नौकरी लग गया। मैडम ने बहुत ले जाओ बाजार में घुमाने। ठीक से, तेरे तो यो ही दर्द रहा से। अक वो एक दिन छुट्टी हो मिल जा से, थोड़े बहुत घूम के आवे हैं। तो सारी उम्र मेर ले माँ तो। ए भाई, मेर तो मैं थारी भी लूं सूं। मेर ना ले, कम से कम आदत पड़ जाएगी, ताकत जीना तो पाओ, खेत में जान दे, और तो के बात सामने की दिक्कत से। ठीक से, कह दूंगी, आंडा होगा वो भी। ना, सारी उम्र हमारा बाबू बेटा ने लाई राखी। ओहो, के बात होगी? तमने ज्ञान से खेती के बारे में, उन्हें ज्ञान कोन्या। अब तो गर्मी ने खा लिए। बाबू। हाँ बेटा। कॉलेज में जान खातर भाड़ा दे दो। ठीक से बेटा, तेरी मम्मी ताई दे रखे मैंने, ले मम्मी पे कोनी, मम्मी थारा नाम लेन लाग री है। बेटा, तेरी माँ ताई श्याम ने दिए थे मैंने पीसे। बाबू, माँ नाटा है, माँ कोन देंदी मैं तेरे रपिये। तो बेटा, नाटे तो ठीक है, 3-4 दिन पहले भी तेरे तने पीसे दिए थे, वो कित खर्च करे आई? बाबू, जूस जास पी लिया था उनका तो। अच्छा, जूस पीने वाली दिखे है? जूस पियो है तो मेरे बरगी हो जाए, मेरे चाउमीन खा है। ना खाती बाबू। ना खाती, ठीक से ले लिए, मैं कह दूंगा तेरी माँ ने पीसे की। तो कहो पहला फेर देगी, नू को कदे देगी? हाँ, कहूँ, चल। ये छोरी ने भी रोज खर्चा चाहिए, कितना होगा इतना? ले बाबू, इब कह दे माँ तै। ये छोरी मेरे गेल की क्यों राखी है तने? के बात होगी, मन्ने के कह दिया? इब खर्चा मांगे या, दे इसने। आहा, खर्चा मांगण जा गया पड़ोसियां के? क्यों पैदा करे था जब तै? तो श्याम ने कोन दिए थे तेरे ताई रुपये, मैं तो जेब में रखूं। मेरे धोरे रुपये कोन्या, मन्ने तो बहू ताई पकड़ा दिए थे। हर बारी तेरी आए बात पे, बहू ताई पकड़ा दिए, धोरे भी रखे यार थोड़े बहुत। तने बेरा से ना, मैं फिर धर का भूल जाऊं। ले बहू भाई ने दे छोरी ने खर्चा। ठीक से, कहूँ सूं। क्या में चाहिए है तने? माँ, कॉलेज में। ठीक से, दूं सूं। बेरा न कोई सा देकर राजी कोनी। रीना ए। हाँ माँ। ये पैसे देवे ना, कि खुशी ना चाहिए थे, कॉलेज में जा से। पैसे देखो हूँ, धरे थे, उरे थे। आड़े धर दिए थे। ते माँ, मैं शाम ने रोटी बनाऊँ थी, मैंने उरे धर दिए थे। बेबे संभाल के धर दिया कर, ले खुशी। और घणे ना बरतिए। कोनी बरतूं। ठीक से, जा। सूधी चली जाइए कॉलेज में। के बात है? बण्या ना है क्या मैं? हाँ, बना दिया माँ, नमकीन चावल बनाए। ठीक से। आए, मैं करता बढ़िया आ रही से के मैं। घाल देता थोड़ी सी। तेरा बाबू भी भूख लग रही होगी ना, अभी बैठा सब। अच्छा, घाल लो माँ। आ जा। ये सब के चल रहा है इस घर में? पानी भरूं, के चल रहा था? यो तो मन्ने दिखा है, पर जो ना दिख रहा ना, वो भी आज दिख गया। मैं तो इस वहम में थी अक अपणी कमाई सारी बाबू तै द्यो हो, पर मन्नै नू ना बेरा था अक या कमाई उत जा रही है। कित जा रही है, के हो रहा है, कित तै आई है, क्यों गरम हो रही है? माँ सारे के सारे रपिये ले जाके उस रेनू तै दे है। क्यों? वाए घर की बहू सै, मैं कोन्या? तो फिर के हो गया? बड़ी सै, दे दिए तो कोई बात कोनी। अर घर नै बड़ा ए होया करै संभालण खातर, ठीक सै? तो माँ बाबू हैं बड्डे, वा बड्डी कोन्या, समझ में आगी? तो मन्नै उस तै कद के दिया है? मैं तो माँ बाबू नै संभलाऊं, उनकी टेंशन में किसनै के करा है? पर माँ बाबू की या बात एकदम गलत लागी मन्नै। सब लुगाई नू सोचै हैं, म्हारे आदमी की कमाई म्हारे हाथ में होवै, पर मन्नै सबर कर लिया नू सोच के, कोई बात ना, माँ बाबू तै द्यो हो, पर इब सबर ना होवै, थारी कमाई मन्नै चाहिए। घणा दिमाग ना चलाओ, समझ गई ना? इसमें दिमाग भी मैं चला रही हूँ। माँ तै कहते क्यों ना, अक उस तै क्यों द्यो हो रुपये ले जाके? अरे तो तन्नै क्यां की कमी थोड़ी किमे, चाहिए हो जब मिलै है टाइम पे। हाँ, मैं उस पे रुपये मांगूंगी, जब मन्नै 10 रुपया की भी जरूरत होगी तो उस तै कहूंगी। तो उस पे क्यों कहेगी, माँ तै कह नै। क्यों, क्यों कहूँ माँ तै? मन्नै सीधे रुपये ल्याके दे दिया करो ना। कदे ना मांगे गिन्नी। बढ़िया है, मन्नै बेरा था यही बोलोगे। मेरी ए गलती दिखै है सबनै। जा काम कर ले। और किमे तो काम कोनी, ये घर नै गिन्नी लेंगी, ये हिसाब राख्या करेंगी, शर्म तो आवै कोनी थोड़ी बहुत इन्नै। बता, ये बर्तन भी मेरी ए बाट देखै हैं। खुशी। हाँ भाभी। आए, कॉलेज तै आती हांडै जा गट गट करती, इन बर्तनां नै नी धो लेवै? भाभी, मन्नै प्रैक्टिकल पूरी करनी है और कल सबमिट करवानी है। तेरी प्रैक्टिकल कद्दे पूरी ना होवै, खा बड़ी जल्दी ले तू, खावै जद पढ़ाई याद ना आवै, घर का काम की कह द्यूं जद बहुत पढ़ाई याद आवै। भाभी, थारे आण तै पहलां मन्नै काम करया है। रहण दे बस, काम करण आला आदमी का बेरा पाटै है, किसा काम करया है। खावै तो तू भी है, तू धो ले बर्तन, तेरे हाड़ पाट रहे हैं, ब्याह पाछै काम मैं करेगी या? के बात, तू बहुत छो में बोली, अर ब्याह पाछै घर का काम नहीं करेगी, वे क्यों ना सिखाती इसनै? तो पढ़ लेण दे, इब तो एक पेपर आ रहे हैं। कॉलेज में पढ़ण खातर ही भेजते होंगे ना, उत के करके आवै 5 घंटा? भाभी, मैं पढ़ के आऊँ, मैं तो फालतू में सुनाण की जरूरत ना है। तो इन बर्तनां धो ले। मैं ना मांज रही। ठीक सै तो। अर आप धो लेगी तो पढ़ ले जाके। मैं तो कती भी ना धोऊं। आप धो लिए। जा खाणा हो तो धो लियो, ना पड़े रहण द्यो। नोट तो गिणै आप, अर काम करूं इनके मैं। कुलदीप। हाँ बो। बेटा, एक बात ध्यान में सै तेरे? के? खुशी की बीए हो जाएगी इब। अर बेटा, कोई लागे लुगे बालक देख ले। तू तो हांडै फिरै है सारै, मैं तो खेत में जाणी आदमी हूँ। लागे लुगे बाबू, मुंह इतना पाड़ै हैं। तो थारै के कमी है? दोनों भाई नौकरी करण लाग रहे, किमे दवाने मन्नै भी जोड़ राखे भाई, तेरी माँ तै ही देण लाग रहा। थारी कमाई ले लेगी, तम द्यो तो मन्नै उसनै दे दूँ मैं। मीटिंग चल रही बाबू आज। आ गया के? और? मीटिंग के बेटा, ये खुशी के रिश्ते खातर कहूँ हूँ मैं। ताम दोनों ब्याह थे दिए, ये ब्याह और ब्याही जाणै, मेरा जीवन सफल हो जाए बेटा। ब्याह तो दिए बाबू, ब्याह करके भी तन्नै कर तो दिया पंगा ये हो। अरे बेटा, ये ब्याह ना हो तो दुनिया बढ़ेगी की ढाल? ए बाबू, देखे तो करै, सारी हाण लाग रहे हैं आपस में, मेरे नै के समझ में कोनी, म्हारे दिन बहुआं सांग। सारे इसी हवा फैल रही सै, अपणे घर नै बसाई राखो, बालकां नै समझाई राखो। हम भी चार भाई थे। न्यू कहूँ था मैं, वो एक कौन दोस्त थारे गेल आया करता, वो के नाम था उसका? साहिल। साहिल। छोरा भी ठीक लाग्या बाबू मन्नै तो। ये ठीक सै, काला मलेड़ पड़्या। भाई, किसी बात करो हो, रंग तो भगवान नै दो ही बणाए बाबू, अर फेर अपन रंग तै मतलब थोड़ी भाई, कर्म अच्छे होणे चाहिए बालक के, वो नौकरी लाग रहा है, सबसे बड़ी बात तो या है। अरे तो मुंह पाड़ा हुआ है, 11 लाख रुपए गाड़ी चाहिए उननै भी, और मैं क्या कहूँ? तो छोरी तो सुखी पाओगी बाबू, रपिया रपिया देखी जाए, कर लेंगे हम जुगाड़। बेटा, न्यू बात सै, रंग रूप तो देख्या जा, मुंह पाड़णिया के भरोसा है, तड़कै बेरा ना के मांग के खड़ा हो जा, फेर आप ही कित बड़ांगे। बात तो सही है, कह तो सही है बाबू, क्या बात, मांगणिया को भरोसा कोनी, कल के मांग ले। भाई, तम इन बातां की जिद ना करो, मांगण मुंगण की। एक छोरी सै, अपणे पांच सात सैं बाबू। अरे खर्चा बेटा कितना लग गया है रे, को देणा लेणा सै। टूम रै, लत्ता कपड़ा रै, मान तान रै, दुनिया भर का हो जा भाई। 30 लाख पै जाएगी गाड़ी बोलेगी। कदे भाई तू 10-20 लाख देखता हो। देख लो तुमने, जिस तरह ठीक लागे उस पर तय दिखा। बेटा, लालची आदमी का कोई ठिकाणा नहीं होंदा। मैं तो बाबू थारे गैल हूँ, जिस तरह करोगे उस तरह करूँगा। ठीक सै। कुलदीप, बालक तो ठीक बताओ बेटा, और आगे थारी मर्जी, देख लो। देखां ले, बात कर ले बाबू, के बात सै। ठीक है ना? ठीक। बाहर में के चौधरी बना था? के चौधरी बन गया मैं? 2 मिनट बैठो ना, पहले भाषण शुरू हो जाए तेरे। क्यों? जो बात होगी, वा तो करूंगी। के 11 लाख रुपया देने की बात करो थे? के बात, छोरी का ब्याह भी होण दो, कोनी होण दो? मेरी बात सुनो, 11 लाख रुपया में पूरा ब्याह हो जाएगा। कौन दे आजकल दहेज? अरे दहेज कोनी, छोरा बढ़िया नौकरी लाग रहा है, मांगेंगे तो मांग तो पूरी करनी पड़ेगी। फेर इब्बे थारे तै बड्डे सैं, बाबू बैठ्या अर जेठ जी बैठे। अरे बड्डे बैठे तो उनने के नू कहिए तै दे, तीनू मिलके करांगे, बाबू रे अर भाई साहब रे। क्यों, क्यों करोगे मिलके? आज तक सब किमे करते आए हो ना, जब नुए लुटाए गए ना तो काल नै अपने बालक धक्के खाते फिरेंगे। घणी जबान ना चलाया कर, ठीक सै? घर किस तरह चालै हमने बेरा है, घणा ज्ञान ना दिया कर। थोड़ा बहुत मैं कहूँ ना, उस ढाल भी चाल लिया करो। अरे तो पागल सै के, दिमाग दुमुग चाल रहा है के तेरा? हाँ, मन्ने तो पागल बना दी, ठीक होन्या। प्रिया, ये एक छोरी सै म्हारे, इसका ढंग तै नहीं करांगे तो किसका करांगे हम, नू बता मन्ने। कोई बात ना, ना मानो मेरी बात, आगे तो हमें पछताओगे। माथा तो खराब करे ना, ठीक सै? नहीं प्रसाद ले लेगी, अपना काम कर ले जो करे वो, और जो रोटी घालै तो घाल दे, नहीं पड़ जा आराम तै। बेरा ना कद सुधरेंगे ना, शर्म कोनी आवै थोड़ी बहुत। माथा खराब कर देगी तो। आए, ए महारानी, खड़ी हो। माँ, न्यू किस तरह बात करो हो? ठीक बात करूँ सूं। क्या मतलब सै तेरा? क्यूकर बोलण लाग रही है तू? के बोल दिया मैंने? क्यों? वो छोरी के नाम की क्यों रोना पड़ रहा सै तेरे? अच्छा, इब चोरी छुपे ये बात भी सुनण लाग गए। अर गलत भी क्या कह दिया? ना लुटाण दियो अपने खसम की कमाई। तेरे की ढाला नंगी बूची खदा दियो अपनी छोरी ने। क्यों? अपने खसम की कमाई लुटाना, सब किमे दे मेरी ओड़ तै, और अपना घर साफ ना करण दूं। खसम अपने बाप के घर तै ना लेकर आई है, वो मन्ने पाल राख्या सै। ठीक सै तो, और मेरी औलाद ना ब्याह री, अपनी ब्याह री, अपने दम पे ब्याह। तेरे खसम के ब्याह में के पीसे ना लागे थे, अक वो तेरे बाप ने दे दिए थे? माँ, मेरी गैल फालतू की बहसबाजी ना कर, समझ में आ गई? आज तक सब किमे लुटाती आई हूँ और आगे बावली ना बनूं। यो तेरा खसम पैदा होते कमाण ना लाग्या था, इन्हें कमाण जोगा करण में भी पीसे खर्च होए सै। फिर पीसे लगाए हैं तो कमाण लाग रहा है। अरे सारे रुपये की भरपाई कर दी। अर या छोरी, इतने रुपये फूक दिए इसकी पढ़ाई पे, कौन सी कलेक्टर बन गई? तू क्या मांगे है छोरे की कमाई पे? जो किमे देवेगा ही घर में देवेगा। सुन गी ना? क्यों? छोरा जाम्या जद नू नहीं बेरा था, बहू भी आओगी और सब क्यां पे कंट्रोल भी रखेगी। ओहो, तू आवे कंट्रोल करण आली। माँ, मेरा दिमाग तो खराब करे ना, बिना फालतू में तमाशा देखेंगे सब। चली जाओ उरे तै उठ के। देखेंगे कौन सा तमाशा दिखाओगी तू। छोरा मेरा सै और मेरे कहे तै चलेगा। वो तो बेरा पाट जाएगा किसके कहे तै चलेगा। ठीक सै, देख लिए तू। के फोन में लाग रहे हो? के बात होगी? तेरा क्या अटक गया? मेरा के अटका था, वो किस तरह लड़ाई कर रही थी माँ गैल। कौन? प्रिया। मेरे तै बूझ, उन तै बूझ जा रहा। मन्ने कैमरे ला रखे उन पे, कद लड़ाई करेंगे फिर मैं सुन के तन्ने बताऊंगा। ब्याह ब्यूह को जिक्र चला रखे थे उनने। के जिक्र चल रहा था ब्याह का, किमे बात भी होगी, तो पूरी सुन के आया कर। खुशी के ब्याह में के 20-30 लाख रुपया लगाऊंगी, इतने रुपये कितने लगाओगे? वे तो कोन लगावे, बताओ इबे। इन्हें बड़कन दाब दी, वे पहले खर्च कर जाए नीचे। तेरा दिक्कत सै कोई? तेरा घर तै ल्याके लगाऊं के? मेरा तो कोई दिक्कत ना है, काल नै ये छोरा ने दाब दिए कर्जे नीचे इबे पहली। अच्छा, मर गया के मैं कर्जा करके ना? तो फिर इतना तो हम क्यों लगाओ, वे ना लगाओ तो मैं भी ना लगाण दूं। उतर जाएगा, तू कौन लगाण वाली? मैं लाऊंगा, भाण है मेरी। फिर तो इतना ना लगाओ, वे कोन लगाओ, उनकी भाण कोनी। थारी किमे घणी है के? फिर मर जाएगा, सब कर लिया, बराबर आ जाएगा। ना, इतना कोन लगाना। खड़ी हो ले, चल। मैं अपने और किमे दो चार लेके जाएगी। चल। तेरे पहले आ गेड़ा संग रखे ना। कितना चिल्ला ले, वे नहीं लगाऊंगा, तो लगाण मैं भी नहीं दूं तने, ठीक सै ना? जा ना। माए। हाँ बेटा। मेरा ब्याह होगा कि महाभारत होगी? के बात है? मैं जित्ते भी देखूं ना, उठे मेरे ब्याह का रोना पड़ रहा है। बड़ली भाभी उठे भाई ने क्लेश करण लाग रही, छोटली भाभी वहाँ भाई ने क्लेश करण लाग रही मेरे ब्याह ऊपर। बस बेटी, न्यू मन्या कहवे। अर तू न्यू क्यों कहवे सै अक तेरा ब्याह हो गया कि महाभारत? तेरा ब्याह सै और बढ़िया ढाला ब्याह करांगे। चुप हो जाए। और माँ, मैं के थमने नू कहूँ कि मन्ने लखपति कै ब्याहो, थम शांति तै रोटी खा लो, चाहे मन्ने गरीब कै ब्याह दो थम। और इस घर में के मेरा कती हक कोनी के? ना, तो इसी बात क्यों कह सै, क्यों ना है? बेटी है तू इस घर की, और हमने तो सब कुछ उनके हाथ में न्यू सौंप्या था अक अपनी जिम्मेवारियां ने संभाल लेंगे। हमने के न्यू करा था अक तेरे ब्याह के टाइम पे वे न्यू करेंगे। बस बेटी, रो मत। एक छोरी के ब्याह में ये न्यू करण लाग रहे सै, जे दो चार हो, ये तो हाथ पकड़ के घर तै तार दें छोरियां ने। जब्बे तो मैं कहा था तेरे ताई, अपना हाथ में पीसे रखा कर, सारे ले गई, पूजी गई, उन्हें ले गई, पूजी गई। तो यो के मन्ने बुरा कर दिया? आज भी इनका, कल भी इनका। मन्ने के न्यू बेरा था कि ये न्यू कर्म करेंगी। बुला उनने आड़े। मन्ने मेरी गलती बतावै सै। जब तक तू भी बाबू ताई बोला ना, बाबू, मन्ने धरती ना चाहिए, सीधी अपने पोत्यां के नाम करवा दे। तो हमने के बुरा करया था? फिर मन्ने बुरा कर दिया। ठीक सै, बुला उनने, बहुआं ने बुला। ठीक सै, कहूँ हूँ। प्रिया ए, ए रेनू। के हो गया माँ? तेरा बाबू बोला सै जीजी। हाँ माँ, के कहती? आए, ये थारी ननद का के रोना पड़ रहा थारे? बाबू, किमे रोना ना पड़ रहा, मन्ने तो जायज बात ए कही है। मन्ने भी जायज ए कही है। के जायज कही तमने? खर्चे कौन लावेगा? तो खर्चा भी हिसाब का लगाया करे बाबू, सब किमे ना लुटाया करे। इतना कौन लगाउन लागे बाबू, म्हारा बालक कोनी। बेटा, थारे हिस्सा कोनी खांदी या, इस घर में जन्म ले रखा है इसने। वाह बाबू, आज बड़ा बेटी का हिस्सा दिख गया। हम भी इस घर में ब्याह के आ रही हाँ, म्हारा भी किमे हिस्सा होगा, अक अपना पत्ता साफ कर द्यां। आए, सारी उम्र बरत राखी सूं, कमा कमा का ना थारे भीतर भर दिया। इब छोरी के ब्याह के नाम के थारे रोने पड़ रहे सैं। माँ, मैं तो ब्याही आई हूँ जद की अपनी खसम की कमाई खा रही हूँ, थारी तो खाई ना कदे। तेरा खसम ने बता दे, लेके पैदा होया था के ये कमाई ने? माँ, आज तो कमाई कमाई करे, तन्ने कितनी की लुटाई थी कमाई दूसरे पे, हैं? आए बहू, किसी बात करे है, आज वो दूसरी होगी के थारे खातर छोरी? इन खातर तो दूसरी हो रही सै, इन्हें तो भारी हो रही है पत्थर की जूं। ना, और म्हारी जामेड़ी सै, म्हारी अपनी है। ए, थारी ए सै, हम तो मर जांगे, लोग उलाहना देंगे तो तमने देंगे। माँ, कम दे दो, पर शांति ते ब्याह दो। ए, ब्याह तो जब दें, जब तम ब्याहण दो। माँ, तन्ने अपने खसम की कमाई तो सदा मुट्ठी में राखी, अर कोई दूसरा ले तो भुंडा लागे। जदी तो दो बेटे ब्याह दिए बिना कर्जे के, हमने डुबा दे कर्जे में। हाँ माँ, ठीक कह है या। आए, एक बात बता, या छोरा भी तो विक्की ने टोह्या होगा, जरूरी था मेरे साथ खर्चे वाला छोरा ढूंढना? ढंग के घर का ना ढूंढे, वो गरीब घर ढूंढ दे, तो थारा छो उठे। फिर अमीर घर ढूंढोगे तो पैसे तो मांगेगा अगला। माँ, कोन्या देने जरूरी, गरीब घर में ब्याह द्यो, जमींदारा करके खा लेगी, जरूरी कोन्या एसियां तले सोना। फिर एसियां तले सोना जरूरी कोन्या, तो ब्याहनी तो जरूरी सै या। ठीक सै तो फिर क्यों अपने तै ऊंचा घर ढूंढो हो? ए बेटी, किसे के घर में ना रही सै, चाहे अमीर हो चाहे गरीब हो। माँ, मेरी बात ने उल्टी ना लेके जा, अर घर अपने बराबर का ही ढूंढना चाहिए। ए, जब अपने खसम ने कह दे के अपनी बराबर का घर ढूंढ के नै छोरी ने ब्याह तो देगा। खसम तो है ना, तमने शेर बना रखे, वे क्यों सुनेगा हमारी? ए, ठीक सै, जाओ अपना काम कर ल्यो। हम तो अपना काम ए करां हाँ, अर जवाब भी मिल गया एक बार में थमने, फिर भी बेरा ना बार बार क्यों बूझो हो? म्हारी ए गलती सै जो बूझां सां। कोनी पार पड़न दे स्याणी है तो। कित कुएं में पड़ां जा कने, न्यू बता दे, ये इनके भरोसे तो छोरी न्यू ए बैठी रहेगी घरां ही। अर घरां किसे की बेटी बैठी देखी सै? इन किताबां का आग लगा दे, खड़ी हो। किसे कर्म की कोनी तू। मन्ने के कर दिया भाभी? तन्ने इस घर में आतंक फैला दिया। दोनों हम बुरी बना दी माँ बाबू आगे। इससे बढ़िया तो तू आंधी मर जाती। कित तै ल्याऊं तेरे खातर इतने लाख रुपये? तू मन्ने कही है कि मेरे ऊपर रुपये चुप हो जा, बोल ना, जान तै मार दूंगी मैं तन्ने। बेशरम किते की। भाभी, हाथ ना लगा दिए इब। ले, लगा दिया हाथ, इब उल्टा मारेगी। हाथ ना लगा दिए इस महारानी के। और मेरी बात सुन, किताब हाथ में ना ले दिए, आज जान तै मार दूंगी। यो तो रोज रोज का हो गया, रोज मार दे हैं, रोज सुना ले हैं। ब्याह के बेरा ना के हो गया, रोज रोज की सुनन तै अच्छा मैं मर जाऊं ना तो बढ़िया, ये सूखी रोटी तो खा लेंगे। खुशी, खुशी। माँ, बाबू। माँ। क्यों क्या? बाबू। क्यों, क्या? के बात होगी? खुशी, खुशी, खुशी। क्या बेटा? क्या खा लिया रे इन्ने? माँ, जहर खा रखा है इसने। यो क्या करवा दिया रे? क्या करवाना था? इनका सारी हाण का रोना हो गया पूरा। माँ। ये ले भाई। बचा लो पैसे। माँ, हमने न्यू थोड़ी बेरा था, या न्यू कर जाएगी। तुम तो चाहे न्यू थी। अरे। खुशी। भाई, मारो तो। खुशी। ऐसे करते चोरी के। ये बचा लियो भाई, तेरे पीछे ले राख लियो तब तेरा दर। खुशी, आँख खोल ले ना। हाँ, ये उठ गया। आँख खोल ले ना। अब तो जीते जी मार दिए भाई। सुन गया। रोज के कलेश थारे, रोज के कलेश का, ब्याह का बिचारी का तमने बतंगड़ बना के दिया। अरे थारे दो चार ब्याहण थोड़ी थी। बाबू, इन्हें ल्या दे रुपये कट्टे भर के, दोनों ने दे दे इन्हें। थारा बालक मरेगा दलिया खा के, जो बेरा पाटेगा तमने। देख ले मैं। हमने न्यू बेरा था के ऐसा कदम उठा जाएगी। इतनी न्यू ए पढ़ाई लिखाई थी के बेटा। जे घर में रोला भी था तो अपना आपस का था, इसते कौन के कह्या करता, जो इसने या सोची। या ए तो बात सै, इसने तम जीने कोनी दिया करती, तै तो थी ए थी और गैल इस भाभी की भी शर्म भाज रही थी। भाई, इसी आंखी में ना बगदा, बेटी तो म्हारी गई है। कालजा माँ बाप का पाटा करे भाई, किसे का कुछ कोनी बिगड़े। बाबू, इसी लुगाई तो ना भगवान पड़ोसियां ने ना दे, क्यों म्हारे परथे कराए तमने? म्हारी गलती होगी, माफ कर दो। थारी गलती तो उल्टी आ जाएगी भैया। हाँ, आ जाएगी, मांग लो। ठीक सै, खुशी का देवा के दाग। चल, हरिद्वार चलेंगे, म्हारे आड़े कुछ कोनी।